नियम रहिथे, कैसे ढंग के काम थे, अउ मजदूर मन के का काम दायित्व रहिथे, पंच के का काम रहिथे और मेट के का काम थे, ये विस्तार पूर्वक आप हमर दर्शक मन ला बताहू। अब भाई, मेट के काम हे कि आना, सब लेबर ला यथास्थान नाप के गोदी देना, ओकर मन के समय हो गे त हाजिरी लेना, फोटो खींचना, है ना? और हफ्ता कंप्लीट हो गे त हमन ह मस्टर रोल भरथन, ओमे सब मेट के साइन होना। अच्छा, और जैसे आप बोले हो कि पंच के का दायित्व होथे, पंच मन के दायित्व हरे कि स्पॉट में आके निरीक्षण करे। अब सरपंच तो एजेंसी है, वो तो हेड है हमार, है ना? कुछ भी कहीं होवत हे तो सारी जवाबदारी काकर ऊपर है? पहली मेट ऊपर है, मेट के बाद सरपंच, है ना? तो सबके दायित्व है, पंच के भी दायित्व है कि आए स्पॉट में काम देखे, काम बताए, सबसे बढ़िया काम ले। हाँ, सरपंच सचिव, अब ए मन तो एजेंसी हरे, ओमन आही तब अच्छा है, नहीं आही तब, लेकिन मोर कहने का मतलब है, कम से कम हफ्ता में सरपंच भी दो रोज आए स्पॉट में, ताकि काम ला देखे। जैसे काम गलत होथे तो मजदूर ला मत बोले, हमला बोले, काबर काम हम करवात हन, जवाबदारी हमर है, है ना? तो ओकर मन के दायित्व बनथे कि हफ्ता में कम से कम 2 दिन, 3 दिन स्पॉट में आए, ये मोर कहना है। अउ जैसे कि हमर मजदूर, हमर जो भाई बहिनी काम में आथे मनरेगा के तहत, ओकर मन के का दायित्व है? कई झन मन काबर बोलथे कि मेट मन ला बोलथे कि काम ला, मतलब देख देख के करवाथे, आदमी देख देख के देथे, या फिर बहुत सारा ऐसे ओकर मन के क्वेश्चन रहिथे, ओकर मन के लिए का कहू? कई झन मन तो अपशब्द भी कहे लग गे अब मेट मन बर, तो ओकर लिए का कहना चाहत हो? अब ऐसे देखो, है ना, अतका लेबर चलत हे, हमर करा लेबर हे, लगभग 150 लेबर हे। अब सब्बो आदमी हा एके बराबर तो नहीं रहा है, है ना? जैसे कथे नहीं, छत्तीसगढ़ी में भी कथे कि चार ठन बर्तन रथे ते आपस में टकराथे, आवाज आथे। अब अतका मजदूर में सबके विचार अलग रथे, है ना? कोई कुछ भी बोल देथे, कोई कहीं भी बोल देथे अपन हिसाब से, त ओला हमन मेट मन ओला लेके नहीं चला। हाँ, काबर मजदूर मन हरे, कभी काम कम हो जाथे, कभी काम ज्यादा भी हो जाथे, है ना? बोलथे कुछ के कुछ भी बोल देथे, लेकिन ओइसन बात ला हमन हा लेके नहीं चला। हमन हा आज बोल दिस, हमन काली भर भुला जाथे। फिर तहाँ वो मजदूर ला हम समझा के फिर काम में लगा देथन। ऐसने हमर मन के काम हरे। कहे के मतलब सबके साथ रही तो सबके विकास रही, है ना? हाँ। तो अभी तो मौसम बहुत खराब चला चाचा जी, 2 दिन हो गए। हाँ, हाँ। तो आने वाला साल में हाँ। अउ काम चलही नहीं त? हाँ, आने वाला साल में जैसे हम कल बैठे रहे हैं, तो आने वाला साल भर हम कार्य योजना बनात रहे हैं। आने वाला साल में अतका काम मिलही कि हम, हाँ, ओला 15 जून के आत ले नहीं सिरवा सकबो। ततेक असन काम हमला अभी से हम प्रस्ताव व्रस्ताव बना के ऊपर शासन कर हमन भेज डले हवन। हाँ, अतका निश्चित हे कि अवइया 15 दिसंबर के बाद मार्च के बिल्कुल अउ काम लगातार मिलही। ऐसे हमन काम ला ऊपर तक के भेज डरे हन। हमर करा त अभी काम कराबो ते पूरा आषाढ़ निकल जाही, अतका दिन के काम है, लेकिन अब बारिश के मौसम है, तो वही पाए के आज हमन काम ला अंतिम रूप देथन। अब फिर दिसंबर से काम ला चालू कराबो। बहुत बहुत धन्यवाद चाचा जी, आप मन गोठ बात करे हो, बहुत अच्छा लगिस हे, धन्यवाद। संगवारी हो, देख सकत हो, हमन आथन गोदी ले, अब ये घर जाने वाला है, सब लोग खींच डरे, अब जाथन गोदी, ओके बाद में देख सकत हो, पानी गिरे त एकदम कच्चा कच्चा हे। अब ये हमर पड़ोसी ह आवत हे पीछू डहान, अउ सब झना एकदम अघा गे, हमर पिछवा गे संगवारी हो, देख सकत हो। अउ चलो अब घर जाके मिलबो, अउ 2 बजे आना है हमन ला, काबर कि सबके फोटो अउ लेना है। ब्लॉग में बने रहो। फाइनली मैं अपन घर आ चुके हूँ और छुट्टी से, और गर्मी बहुत ज़्यादा है तो पंखा के हवा में अभी हमन ह, तो यहीं पर अपन वीडियो ला एंड करत हूँ। जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय जोहार संगवारी हो। आप मन स्वस्थ रहो, मस्त रहो और अच्छा रहो।